तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप सब कइसे हो संगवारी हो? आशा करत हव कि आप सब बढ़िया होहू, स्वस्थ अउ मस्त होहू संगवारी हो। और हमन भी एकदम स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। मेरी मम्मी आ गई गांव से। देखा संगवारी, आके ओकर नतनीन ला जात हे देखे बर। वो देती मोर भाई आए छोड़े बर। ए दे, आ ना वो पापड़ के सुते हे त ओह नोनी हे। ये देखो, आ गे गाँव ला। अकेल्ला सुरोना और रात में रहिस घर में सुन्ना लागत रहिस ना। कहाँ जाबे? देखा, मोर मम्मी आ गिस कितना जल्दी, एकदम सुबह सुबह 10 बजे आ गिस संगवारी हो, बहुत जल्दी। और तुम्हार भैया आज गे हे रायगढ़, गे हे चाची और दादी मन ला लेके डॉक्टर के घर गे हवे, ओह नहीं हे, ओकरे वजह से आए रहे हमन। काबर दई ला कोई लेगोइया नहीं होतिस ना डॉक्टर के घर, तो ओकरे वजह से ओला लेके डॉक्टर घर गे हे रायगढ़। खऊ लेके आए कि नहीं तेला। मोर भाई। काय हो? दिखा तो चेहरा। और जा नानी करे जा, जा ना, जाओ दे पहू, पहू करे जा, जा। घुमू लेके जाएगी क्या? घुमू है। कहत है कि लानो खाएगी मला। देखो दे, ए दे, ता बड़े दी। ओ मामा गाड़ी में घुमाही करे, मामा गाड़ी में घुमाही रे। अरे, हाँ, नहीं रे। इतना बड़ा बड़ा भी ही। दे दे ना, चारू दे दिखाही। खा ले चारू, खा ले। देखो संगवारी, कत्ता बड़े बड़े हे हमर नाना यहाँ के। काला बड़े कहाँ हे ना? ये कितना बड़े हे, थोड़ा पक गए ले, मस्त एकदम मीठा। ये देखो संगवारी हो, दे। ये तो दीदी संगवारी हो। ये आओ भी। कौन है बे? मुठिया रोटी ना, का कहते हो? गुझा रोटी, गुझा। ये देव संगवारी हो, बड़का बड़का। बड़े बड़े वाला। ये देव बड़का तिल लाडू है वो। संगवारी हो। तिल लाडू है ना। अब ये देखो, कितना बड़े बड़े तिल लाडू बना रहे। और कैसे बनाई हो भाई, तो ये तो खाई था तो भाई, सर्दी सर्दी, छोटे छोटे बनाते अरे, तिल लाडू। ये रोटी बनाए बनाए वाला बना रही से जाने, तो उसका टाइप का नहीं बनाता, वो लाडू बना दी। आए? हमारी कत्ता बड़े बड़े तिल लाडू बनाते मोर दीदी। अत्ता बड़े बड़े, अत्ता ह टू ठा बनतिस ता। हाँ, ओला एके ठा बना दे कथा रे। ता। अबे दे। ये देख तोर बेटी खा। ये देखो, मुठिया रोटी, गुझा रोटी कैसे खाते हैं। दे रे। दे दे मम्मी, नानी ल दे दे। हाँ, हाँ। नानी ल खवा दे बेटू। हाँ। खवा दे, खवा दे। चाडू। दारू। बढ़िया लागथे। ये हो गया। गुझा रोटी टाइट हो गई, नहीं सकन नहीं खाए। ए? ये तो दही है, ये रोटी गुझा लगथे। ये तोर भाई। हमन बढ़िया। देन बिगड़े नहीं। आ, उमन में जो रहे, काली मन। हाँ, दो का। हाँ। वो काय हाँ, तिलाई? उमन में जो रहे रे। तिल लाडू। देखा तो संगवारी ओकर ममा के पास पवा है, काकरो करे नहीं जात हे। आ चारू, हमन पाबो आ। आ रे। देख तो रे, नहीं जावा कहत हे, ती हमन नहीं मारत हन अभी बैठ के। भाजी, सब मिक्स भाजी, मिक्स वाला। करमत्ता, लाल भाजी, सादा भाजी, कांदा भाजी, सब मिक्स भाजी ला लाने हे यहाँ। उतार दे नीचे में। मोर करा रे चारू। नीचे उतार। देखो आते हैं। हे, हे, चारू, हे। तो संगवारी हो, एती प्रेम ह बनवात रहिस हे घड़ी ला, ओकर घड़ी ह बिगड़ गिस, तो बबा आए रहिस हे, तो ओकर जगह बनवात रहिस संगवारी हो। लेकिन 2 मिनट चलिस, ओकर बाद ओह गिस ना, ओकर बाद घड़ी ह फिर से चलना बंद हो गे, तो कोई मतलब नहीं। संगवारी हो, एक ठो बात बताऊं, मोर मम्मी देखो मोले इतना सारा चूड़ी खरीद के लाए हे, मतलब खरीद के नहीं लाए हे, खरीद के रखे हे, जानथे कि हो आथे त कुछ ना कुछ लेथे करके। ओकरे बर देखो इतना सारा ले हावे। चलो आप मन ल दिखाथों कि कैसे कैसे हे। देख, खाए के लेके। चलो। एती देखो संगवारी हो, ये वाला चूड़ी कंगन कितना प्यारा, कितना सुंदर लगत हवय। और दूसरा म आगे वाला पिंक कलर, ये भी बहुत प्यारा है संगवारी हो। इसने कलर के मोर पास नहीं रहिस, इसने रहिस भी नहीं है। और ये देखो, ये चार ठो वाला, ये भी बहुत अच्छा रहिसे घर पहने के लिए। तो सब हर कांच के संगवारी हो और बहुत अच्छा रहिसे। मोर मम्मी अच्छा चॉइस करिस, जानत हे कि वो इसने इसने पहनथे करके, ओकरे बर मोर बर लेके रखे रहिसे पहनही करके। तो देखो संगवारी हो, कौन सा अच्छा दिखत हे कमेंट में बताओ। अउ एती संगवारी हो, एक बार मैं पहन के देखत हूँ कि कैसे दिखत हे तेला। तो देखो कितना प्यारा लगत हे। और जो पहने हों ना संगवारी हो रेड कलर के, उहू ला भी ले हावय, लेकिन ओला पहन ले हों, पहन के दूसर गे रहे, लेकिन वहाँ जाके चेंज कर ले हों। तो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट में बताहू। देखो, मोला पोंगी मिल गिसे, तो चारों बैठ के खात रहिस, ओकर ले लूट के खात हूँ मैं। चलो संगवारी हो, देखथन कि संध्या का करत हे। का करत हस रे? देखो, कैसे बर्तन धोवत हे। देखो संगवारी हो, एक झन गाना सुनत हे, एक झन बर्तन धोथे। कै बजे आही रे काकी मन? फोन नहीं लगाया था तुमने? नहीं उठाते। नहीं उठाते। एक वीडियो बताते हैं भाई। कैसे? का हो गया? कहाँ है नोनी, तोर दाई ददा मन? मोर दाई ददा मन? नहीं। नरेंद्र सरकार की वीडियो चलाते हैं। कहाँ है, बता ना, वो खेत लुआना रहिसे। देखो संगवारी हो, ये वाला कुर्ती, एक ठो ये वाला, दो ठो है, मीशो के है और एकदम नया है, इसने किसने मंगा के रखे। अब एला नहीं पहनो कहते, ले जा कहते, आप मन दिखा तो रुको किसे। ये देखो संगवारी हो, ये देखो कलर कितना मस्त है, पर्पल कलर है। और इतने सुंदर कुर्ती आप, ये मम्मी कहीं कहा थे, एकदम हमन के बड़े हो जाते, लंबा हो जाते कहते। ये वाला एक ठो है, एक ठो ये वाला, ये है, दोनों हरे संगवारी हो मीशो की। कितना अच्छा है और पहनने से ही कहा था मोला देखा ना रे। हाँ। चल। मैंने खत्म वाली हो। अब ये दोनों मोर लगी। अब एकदम न्यू है, एक भी बार पहने नहीं हो, मन के हाइट छोटे है, इसलिए एकदम लंबा हो। अब कटवाही ना, तो ये डिजाइन में पूरा भाग जाए, ओकरे वजह से ना मोला रख देगा। वही ला बला तो वही आही तोर करा ना। ला रहा, ला रहा। लेके आने की। देखत संगवारी हो, चारों गोहा कुकुर ला आ करके बुलात हे, आ करके। देखे वो फिर जात होई चंगा। फिर जात हे, अरे। फिर जात होई चंगा। ले तो। देखा था? तन तू वाले था नकली कुकुर। इधर आ जाना कहते। नहीं सुना आप तो रोड ला। चारू, आवा भांची, एती आवा। आवा, जाबो घूमे। आवा भांची। आ, आ, करे नानी। ए, नानी रे। आ, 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 आ। एती रे। जय। जय। जय कथे रे, नानी है। जय। जय। देखा थे, उंडाल जाही, उसने कहा था। बना रही है जी। तू मन के बस आलू च खवई गा। पानी दे रे पूजा। तो दोई मन अत्ती आलू खाथे, अत्ती दिन भर बस तीनों टाइम आलू खा दी तसने। हरा साग सब्जी नहीं खाना है, बस आलू खाना है। कतको भी दे दे आलू। नहीं खा के नहीं कहा है। नहीं कहा है। खाते संगवारी हो, एमन मोर कोन सा बहन हे, आप मन ला बतात हूँ मैं। हाँ। बता, बता, जल्दी बता। चल, चल बता। जल्दी तुमन बता। बतावा ना। तै बता ना जल्दी। चल ना, तै बता ना। पूजा, पूजा बता। ले पूजा। तो संगवारी हो, एमन मोर बहन हे, ए मोर सबसे छोटे चाचा के बेटी हे, अउ ए ह मंझला चाचा के बेटी हे। तेकर नाम हे पूजा, ओकर नाम हे संध्या। ये देखो, अपन अच्छा से चावल निमारत हे, साफ करत हे, अउ ये कटोरा धर के भीख मांगत हे। देखन कटोरा ऐसे ऐसे करत हे प्लास्टिक के। सही में झोला धर के दादी घर गे रहे, तो दादी मोला चावल दे। मैं तो उसने धर के जावे तो नहीं मांगी था। तो एमन ना संध्या मन तीन भाई बहन हे, ओमन भी तीन भाई बहन, ओकर एक बहन के शादी हो गए हे। हमन हन दो झा, मोर भाई अउ मैं संगवारी हो। अउ एमन भी मोर भाई बहन हे, लेकिन हमन भी मतलब दो झन हमन। मोर भाई ह नइ हे इहाँ, मोर भाई ह रथे बिलासपुर में। अभी ओह पढ़त हे संगवारी हो। होगे, 4:30 बज गे हे, अउ चारू के पापा अभी तक नइ आए हे। आही ओकर बाद आप मन ल दिखात हूँ का रिएक्शन हे ओकर। आज दिन भर ल घूमे हे त, सुबह से निकले हे 7 बजे से। अब आही, पता नहीं कै बजे। फोन लगाथों त फोन उठाबे नहीं करत हे। ये दूसरा दिन, कल ब्लॉग नहीं बना पा रहे हैं, तो अब चाय के दिन आगे, तो अब चलथन। ये देखो, ले ना रो, ले, ले, एक करा करो ना, कैसे रो? दीदी मत। इसमें रोते, इसमें रोते। चारू भी तैयार हो गया, स्वेटर पहन के। ठंडा लगत हे, आज बाजार करे हे तो स्वेटर पहना के ले जात हूँ। और इतनी सामान भी पैक हो गया हमार। तो चलथन संगवारी हो, आए हन तो जाए तो पड़ही, जाए के मन तो लागे नहीं, लेकिन फिर भी जाना पड़ही संगवारी हो। अपन झन जाही कहिके मोर चश्मा ला लुका दे हे, उहू का पता है कामा, अलमारी के भीतरी में, ई में लुका दे हे। अब नहीं पाते। ले घो पापा, ले घो पापा। खुश रह, खुश रह। रो ना ता। हमन पापा रथन। चला, चला। दुख लागत। रो ना ता। चल रे। खुश रह। जाथन काकी, टाटा, बाय बाय। जाथन रे प्रेम। जाथन दाई। बने बने रबे। जाथन, जाथन, टाटा, बाय बाय, बढ़िया रबे। आबे हमर घर। तो फाइनली संगवारी हो, अभी हम घर पहुंच चुके हैं और घर पहुंच के बाद नाक एकदम सर्दी हो गए। और ये दे हमार पत्नी ह का करत पता है तुम्हें? बतात हे, देखा, ये दे अभी लगात हे झाड़ू पोछा। घर पहुंच के सबसे पहले काम होथे झाड़ू, साफ सफाई। पूरा घर चिकनाई, चिकना बना के, खुद चिकनी, अब घर ला भी चिकनी बना के। ये देखा तुम, तो चिकना झाड़ू पोछा कर के रेडी, फिर मोर लिए खाना बनाही, फिर मैं टेबलेट खा के सोतिहा। बहुत सर्दी सर्दी लगत हे ना। तो चला मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।